सुनो सुनो सुनो, एक जरूरी सूचना। चतुरी प्रधान के घरे टेलीफोन के व्यवस्था हो गइल बा, यानी कि टेलीफोन लाग गइल बा। रउआ लोगिन मात्र 5 रुपया लेके आई आ दम भर जहाँ होखे उइजा बतियाई आ घरे जाई। जरूरी सूचना समाप्त भइल। सुनो सुनो सुनो, एक जरूरी सूचना। बुझाऊ चतुरी के नौकरवा हका दोनी। हाँ हमरा बुझाता कि हाँ उहे ह। का लेके घूमत ना सोई। वो कौन प्रचार करत रसन। अच्छा अच्छा, आवे दावा पूछ लिए। पूछ लिए। टेलीफोन के व्यवस्था लाग गइल बा। रोक ना रे, ते कहाँ जाता रही? अरे बंद करना रे, आदमी लोग आदमी सब इजाबत में बंद कर, चुपचाप रहो। सुनो सुनो सुनो, एक जरूरी सूचना। हमारे चाचा भैया बाबूजी लोग चतुरी प्रधान के घरे टेलीफोन लाग गइल बा। रउआ लोग खाली 5 रुपए लेके आई आ दम भर जहाँ बुझाए उइजा बतियाई। सब कोई के सूचना देतानी हम। अब टेलीफोन लाग गइल बा, जे भी जहाँ बुझाए गुजरात, महाराष्ट्र, दिल्ली, बम्बे, हरियाणा, पंजाब जहाँ बतियावे और ये से अइबो करी। हमनी के सुविधा लेके आइल बन जा। ई सुविधा हमनी के चतुरी प्रधान जी के तरफ से बा। सूचना समाप्त भइल। का हो भाई? का भाई? हमार फोन लगावे के बा लग जाई काल सवेरे खानी। आज ना वायरिंग के काम चालू बा। काले आई में एकदम आई। चलो ठीक बा, हम काले आई। ठीक बा ठीक बा। सुनो सुनो सुनो, एक जरूरी सूचना। चतुरी प्रधान के घरे टेलीफोन लाग गइल बा। रउआ लोगन खाली 5 रुपए लेके आई आ दम भर जहाँ बुझाए मुझे बतियाई। काल सवेरे से ही सेवा शुरू होखे वाला बा। पवन भूजा वाला हरे। अच्छा हे दे। ओए भाई ओए ओए भूजा वाले हां, कहाँ बचाता है? बेचात नहीं खे। हाँ हमरा चतुरी प्रधान जी के घरे टेलीफोन लाग गइल बा। कहीं बात होई तो चलिए, सवेरे 8 बजे से सुविधा शुरू बा। अच्छा अच्छा। हाँ, चतुरी भी चतुरी प्रधान जी लगे। हाँ अच्छा, तो बात हो जाई नु। एकदम बात कर, जहाँ बुझाए वहाँ बतियाई। अरे हम तो मारा था नहीं कोई से भाई। तो बतियावो। चलो अभी चली कुछ पैसे देवा दे, हम चलो हो बड़ा वहाँ के। चली अभी ना चलो, अभी वायरिंग के काम शुरू। काल सुई दवाई तनी करवा लो। हाँ, ठीक बा चली। प्रणाम मुखिया जी। मैं गांव प्रचार कइलो सो। हाँ प्रधान जी, मैं गाँव प्रचार कर देनी जा। ठीक कइला सो। हाँ चलो सो आलो सो। ठीक बा ठीक बा। ए फिरंगी भाई, कहा रे? अरे को फोन लगावे के लाग जाई। अरे यार कौन ठोई तोहनी के सुबह सुबह हमारा बर छिला गुला। तोहनी के पता नहीं खे, प्रधान जी 7:30 बजे सुत के उठेलन आ आधा घंटा उनका के फ्रेश होके में लगेला। ए फिरंगी भाई, हाँ अरे प्रधान जी कोनो कपड़ा हवन कि प्रेस होखे में टाइम लगेला। अरे सरवा चूसलम के आठी, तोहनी के पता नहीं खे, आधा घंटा प्रधान जी प्रेस ना फ्रेश होगे मुते में जा सो 8 बजे से जा सो 8 बजे से जा सो। जाता नहीं जा 8 बजे के बाद जा ना जा, भागो ना तो भिजा दे हम। जा प्रधान जी। हाँ बोल। देखा तनी मैं लंबा लाइन लागल बटुए, बहुत आदमी आ गइल हमनी गांव के बात करे खातिर। हाँ बुलाओ। ठीक बा बुलाओ बात आई करा। चाचा आई। चाचा राउर लइका जमरन रहेला का? हां जर्मन। हाँ जर्मन। हां तो ई स्टडी है, ई 10 रुपया मिनट लगी, एमे ढेर पैसा लगी। हमरा 1 मिनट बतियाही के बा 10 रुपया ले लेबनी। अच्छा देखा तनी हम। ठीक बा धरा दो। आउट ऑफ नेटवर्क मुखिया जी कर मतलब का होला?
बिजी में बा नेटवर्क नहीं खे मिलत रुआ साइड में हटी जो भाई हाँ हई न हई धरी नंबर धरी है थोड़ी देरी के बाद आई हो हाँ दी चाचा है न दी ले चाचा घंटी हो तटवे बोला उठैयन त हेलो बबुआ खुश रह ठीक बाड़ा नु हाँ ठीक बा एजो के समय से ठीक बा गंगा जी बढ़ तारी लेकिन भदई बुआई बा ले चाचा हई नंबर 5 रुपया दी बहनी मुखिया जी हो गइल बा हाँ हाँ ठीक बा धला मुखिया जी कहो होई देखी ना सरवा बैंडेज पट्टी बनले बा ज्यादा विपत में लागत टुवे हाँ तक डॉक्टर से कहीं बात करे को कोई से करा हम बुझाता बुलाओ हमरो बुलाओ पहले करे के बुलाओ ठीक बा हट रे हट ते बाद में बत्ती वाली हट ए बैंडेज वाला है ना प्रणाम प्रणाम कहाँ बात करे के बटुए नंबर था भैया थोड़ा नंबर लगाइए बढ़ दीजिए भैया बैठ जा हाँ लागू बतिया वाला हेलो हेलो अरे खुश रह तब हो करे जाए का हाल बा मुखिया जी सरवा परेजा कहता क्या नाम मोबाइल है हम तो जाने के पहला दुख विपत में बा एकरा के पहले ही बतियावे के नंबर दे दी हाँ तो ई तो पहले ही कितना कहा का बतियावे तो उल्टा सीधा मेरा से बतिया उधर सरवा हाँ ऑनलाइन बटुए नाटा वगैरह के जल्दी जैसे मुखिया जी फोन छीन के ठीक ना कर हुआ हम ऐसा धोखा दे मुखिया जी कि रहुआ जिंदगी भर याद रही का हम पैसा ना देती मेन मौका पर धोखा दे बनी का अभी बोला था हटाओ तो करे जैसे मन तो करते कि मार के थूरती ही ना हटाओ करे सामने से अरे उठ उठाई थोड़ा सा रास्ता था जो अच्छा जाता नहीं गर्मी मत बांध शांत कर दे हम तुरंत अच्छा साले जात तो बढ़ले बानी अब वोट मांगे 100 गो वोट काटम तार साले मुखिया जी होई सरवा कहीं बीउ गुरु तो होई देखी ना ओकर कोनो मुसीबत आइल है कोनो बात करे को होई करा ये चलते शुरू होता बुलाओ करके आओ है ना चल नंबर दे जीरो 6182 ले फोन लागल बा बतिया ओ जे बैठ जो आराम से बैठ जो हेलो हाँ हो बड़ हमारा के धोखा दिलू नु दादा जवन कहलू तवन तारा के लेनी छोला सिंघाड़ा महीने रिचार्ज करवैनी आज तो हमारा के एक अगार पर छोड़ देले पड़ू हमारा दिल को का बीतता अब हम ही जानता नहीं हमारा उम्मीद न रहे कि तू ऐसा करब बड़ी हमरा तहरा से मिले के मन करता हमार रह के खड़ा हो जाता मुखिया जी काहे हमरा के मरनी है रे तोर का खड़ होला रे मुखिया जी रुआ खड़ा होला रुआ हमरा के गलती मत समझी भागो सरऊ न त मारन हो के गणी में हलो फेंक दो अच्छा ठीक है बजाता नहीं हो प्रधान जी हां होई लगना कहाँ आइल बा रे लंगड़ा ते कहां आइले रे प्रधान जी हमारो लगा हुआ है, हमारो प्रधान जी हां सरवा होइसे ई काय करा लगावे के बा पूछ तो का लगा के बा आओ है आओ
नंबर दे। कहाँ बतियेबे साले भेरे साली फिरे हाँ इहो ससुरा के उहे हाल बा। ले घंटी बजाता। हेलो साली जी काहो साली भेंट ना होई काहो साली मेला में तो खेला होई। प्रधान जी हाँ साला देखे के सी अलीला तब मेला में खेला कर तेरे सियान बा पाक दूर बस साक गई बा। काहो साली एगो चुमा दा। हाँ जी हाँ। कोई देखत नहीं साला के देखे के लइका आ लीले के गुल और अरे धत कौन धत नाच कर लिस्ट करे जो भाग पैसा दे मुखिया जी 10 रुपए देलस रोक 5 रुपए बानी दे। लुका लुका पहला ना हलवा के बात कर। मुखिया जी तो साफ सरवा बह गइल बा। जो भाग जो दा नंबर दा। लो घंटी बजाता बात करा। रे सरवा आउ हमार बार नोच के बोझा बांध दिए ते हमारे के हल्का मिले तड़ेगा। तोरा के नोट के गड्डी से तोर शरीर के हड्डी के तो दे है ना फोन दे है ना खाए के ठीक ना नहाए के तोड़ खाए में खर्ची ना बने तोड़ बड़ा के। प्रधान जी आँखी से ना चश्मा से देखल जाला और कबो कबो बड़का बड़का फेंकल जाला। हम तनी सब फेंक देनी है। हम जाते नहीं खाना खाए भूख लगी बा जी कोई आई तो अपन देख लिया है। ठीक बा ठीक बा हम जाते नहीं। ए प्रधान जी अरे हेने हो जब होता रुको काहे इतना परेशान बड़ा। हई लगाओ ना तनी फोन लगावे के बाद। शिव चब्बा एक और बा हई लगाओ हई हाँ लग गई। ला बतियावा 80 से बैठ जा। ठीक बा हाँ प्रणाम भैया सब समाचार ठीक बा नु। हाँ इजा ठीक बा भौजी ठीक बाड़ी बबुओ ठीके बना सा। अब हमनियों के गांव में टेलीफोन के व्यवस्था हो गई बा प्रधान जी के घरे। अब कोनो दिक्कत नहीं के जब मन तब फोन आवत रही जात रही। हाँ भैया ए रुक से तू बतियाओ तनी हम आओ तनी एथी करते। ठीक बा बतियाओ। हाँ भैया कहनी है कि जान दड़ो भौजी बड़ी परेशान रह। तू तो कितना दिन से बाहर बाड़ो आ भौजी जब कबो मच्छरदानी फाड़ के आ एकदम हमारा के धो लेता। ना भैया तू चल आओ जितना जल्दी होके भौज। हेलो अरे इते का कलिस रे मुखिया जी होई सरवा 50,000 के फोन दूर के तरह गाड़ी में डाल दलो जल्दी आओ। मुखिया जी 50,000 तो गाड़ी में डाल दलो क्या तूर दलस और देखी ना मुखिया जी कौन का लगा बला तो करके। अरे हेना क्या प्रधान जी ते का लगा इस रे भाई बताए टेलीफोन 50,000 रुपया खरीद के ले रहने तूर दले डाले के दी। आई हो प्रधान जी हमरे के माफ करी। अब से ऐसा गलती ना हुई हमरा से। प्रधान जी माफ करी। रहिया हां जैसे इतार दूर ले बा और गोड़ कबार के कान के नोच दी प्रधान जी कोई तो नोट सरवा के हां कबार दे नोच दी हैं